हेलो। बोल। क्या करण लाग रही है? किमे कोन्या, बैठी थी। वो कड़ै गया? अच्छी बात करण लाग रहा है। मैं के उसके नाड़े कै बंध रही सूं, के मन्नै बेरा है, वो बता के जावैगा कड़ै जाऊं सूं, कड़ै नहीं। तो पूछूं तो हूँ, तू यार इतनी जिद क्यों आ गई? उसके बारे में ना पूछ्या कर मेरे तै, आई समझ में तेरे? बात सुन। पीसड़े दे। पीसड़े? कोई ना ले, देखूंगी। तड़कै आऊं, के करां? बावळा हो रहा सै? और? घर नै आके के करेगा? घर नै तन्नै बेरा नहीं, सारे रहवैं सैं। सारे कौन रहवैं हैं? एक टींगर है तेरा, एक वो है, और कौन है? ठीक सै, कल वो तो जावैगा भिवानी। ठीक सै, our new करिए, घर की बजाय प्लाट में आ जाइए। प्लाट में? हाँ। ठीक सै। के न्यू सै ना, उड़ै तो मैं काम के बहाने जांदी रहूं सूं। के ल्याओगी मेरे खातर बणा के? हे भगवान, बता के खाणा सै तन्नै? तू तो बेरा है, चूरमा ले आइए। ठीक सै, ले आऊंगी। ठीक है ना? हाँ। याद करके। याद करके जरूर। माँ। तो ठीक सै, एक बार बाद में बात करूँ। भाभी, राम राम। राम राम। के बात? घर नै कोई ओटदा कोन्या के तमनै? के बात होगी भाभी? घर नै भी नहीं आ सकदी मैं? आ सकै है, पर तेरे की ढाळ नहीं। ले हर चौथे दिन झोला उठा के त्यार रह सै। हाँ भाभी, घर नै तो आया है घर नै। फेर आया करां हैं, न्यू कोन्या आए जांदे नै भई आ लिए अपणा बगैर काम के। कोई काम सराया करै। तन्नै तो किमे काम ना धंधा ना, ले हर पांचवें दिन आके झोला उठा के अड़ै आके बैठ जे है। के बात है? भाभी। घर नै किमे काम धंधा कोन्या? तेरी सासू सुसरे किमे कहंदे कोन्या के तन्नै? काम भी करके आया करूं भाभी, अर बेरा है। अच्छा। मेरी माँ। सवेरे आळा झाड़ू पोछा करके अर अपणा न्यू सोचा है, चाल भई उड़ै चालांगे, चार दिन मुफ्त का खाण नै मिलेगा, किमे देण खातर मिल जाएगा, बस भाई। भाभी, तू न्यू बता, गरम क्यां तै हो रही है? कम तै कम चाय पाणी की तो पूछ ले। क्यों, तेरे हाथ गोडे टूट रहे सैं? आई है, वो रह्या देख, गैस चूल्हा सारा किमे धरया है, बणाओ और पियो। भाभी की तो हिम्मत कोन्या, ठाली कोन्या बैठी तेरे की ढाळ। आए भाभी, एक बात बता, तू थारे घर नै जावै, तेरी भाभी भी तेरे गेल न्यू ए करेगी। मैं थारे की ढाळ कोन्या जाऊं तो, हो गया रे साल रे 6 महीना में न्यू जाऊं सूं। क्यों? मन्नै अपणा घर दीखै है भई अपणा घर बसाणा है, पर तमनै के है? थारे ये लक्षण देख के तो मन्नै लागदा कोन्या भई तम थारा ढूंढ बसाओगे। क्यां तै भाभी, म्हारे लक्षणां का के हो रहा है? अर मेरा भी तो सर घर बस रहा है। महीने में 20 दिन तो तू उरै रहवै सै, कौन सा घर बस रहा है तेरा, मन्नै न्यू बता दे। रहण दे ना भाभी, महीने में सिर्फ एक बार आऊं हूँ, अर वो भी तेरे सुहाणा ना होंदी। फेर महीने में एक दिन भी आणा जरूरी सै के? एक दिन आवै के 10 दिन आवै, वो तो हमनै बेरा है, म्हारे तै पूछ के देख। अपणा घर संभाळो ना, ब्याह दिए, थ्या दिए। भाभी, मैं घर भी संभाल रही हूँ, अर आड़ै भी संभालूंगी, यो भी मेरा घर सै, माँ जी वाइफ है मेरी। बेटी ब्याह दिया है ना, तो उसके बाद में कोई घर वर कोन्या होता नै, अपणा ससुराल संभालो, अड़ै आके बैठ जा, ले माँ बैठी सै, माँ बैठी है तो देण लेणा तो सारा हमनै करणा पड़ै है, खर्चा लागै तो म्हारा लागै है, माँ के गोज में तै दे पीसे। आई भाभी, तू इसी उखड़ी उखड़ी बात करण लाग रही, तेरै एक तो नणद है, कोई लंगारा थोड़ी फिरै है। अच्छा, तेरा कहण का मतलब यो सै, एक है तो सारा घर ही लुटा दूं, इस एक नै तो छाती भर राखी सै मेरी। आई भाभी, घर लुटाण नै के मैं थारी कड़ी तार के ले जाऊं? बेरा सै मन्नै, यो काम भी तू कर सकै है, तेरा बस पड़ै ना तो सांझ तै पहले यो काम कर दे, पर मैं इब्बे बैठी सूं, होण कोन्या दूं यो सब। ना भाभी, गलत सोच है तेरी, मेरी इसी नीत कोनी है। रहण दे, जिसी नीत की सै ना, मन्नै सारा बेरा है, नहीं तो इतना कुछ कहे बाद में माणस तो घर कानी तो आणा तो छोड़, देखणा भी गवारा कोन्या करै, पर तू बेरा कोन्या किस माटी की बण रही सै, ले हर आ जा है थोबड़ा उठा के आड़ै। कोई ना भाभी, इतने मेरी माँ जीवै है ना, इतना तो मैं आऊंगी, इतना तू ताने के, चाहे मन्नै जीता मार दे। घणा माँ का ए जावै सै ना, न्यू कर, इस माँ नै गेली ले जा, उड़ै बिठा लिए, दाऊ रहियो फेर माँ बेटी। भाभी, माँ उड़ै जांदी होई सुथरी लागेगी के? जब उसका घर रह्या, छोरा रह्या, बहू आ रही उसके। या ही तो कहणा चाहूं सूं, वो आपके घर नै बैठी सै ना, तो तू भी अपणा घर नै बैठी रह, क्यों आवै सै उरै? क्यों मेरे छाती में राध गेरै सै तू? भाभी, छोरी तो घर नै आया करै, अर तन्नै दुश्मन दिखाई दे रही हूँ, तो मैं के कह सकूँ? देख, मेरे गेली माथा मारण का कोई फायदा कोन्या है, किमे चाह पाणी पीणी है तो बणा ले अर पी ले। न्यू ना बाट देखिए भई भाभी बणा के देगी। एक यो छाती पै थम्ब और आके बैठ गया, बता, और किमे काम ए कोन्या इन्नै। ये तो बणे गई, इसके मोडे होगे, बस इसके और छाटणे रह रहे सैं। अगली सलाई में छाट दूंगी। अरे पवन, आ जा रे, दो घड़ी बतलावांगे। तू भी भाई लग गया रह सै काम का। हाय माँ, न्यू कहूं था। हाँ। या खलबी थोड़ी रह रही है, डांगरां का किमे गेर आणे के तो काढ आए के, दूध कड़ै तै देंगे बताइए। अरे, खल तो भाई ले आणी सै, मेरे बताणी याद ना रही। या चूरी भी थोड़ी सी बच रही सै। तो भिवानी जा आऊं फिर। हाँ, भिवानी तो जाणा पड़ेगा भाई। हाँ, किमे पैसे दे दिए। पैसे तो दे दूंगी। हाँ। फिर मैं न्यू कहूँ थी। के? अर उड़ै वा गां सै, वा घाट चरण लाग री सै, उसनै भी एक बखे तो डॉक्टर नै दिखा ले के। भाई तू जमा ए सुन्ना हो रह्या। माँ, डॉक्टर नै दिखाण की बात या, डॉक्टर दवाई दे के चल्या जागा, अर वे दवाई गर्मी करै हैं। मैं न्यू कही थी, उतरी बढ़िया थी, मखा इन्नै गुड़ की डली दे दिए, को दे नै अगली, मैं करे तो हाथ कौन नै। तड़कै भी आज उसनै दूध देख ले, 10 सेर पक्का दिया करदी, 6-7 किलो दूध मसां दिया सै। ये देख ले, खेत में तै बेर ल्याया था, ये भी आड़े बिराजै हैं। इन्नै भी घरां कोनी लेके जा। किसी बन्नो ल्याई है, मैं न्यू कहा था, ये नून के माणस हळवे सैं। फिर रिश्तेदारी करूं तो न्यू नहीं करूं, बोला ना, बढ़िया सै। अरे भाई, धो के खा लेंगे आप अपन। धो के खा लिए, मेरी तो जिंदगी धो दी इसनै जमा। अरे दम ट्रांसफार्म बरगी बहू ल्या राखी सै, अर भाज भाज काम करै सै, बता और तन्नै के चाहिए? तो माँ, ट्रांसफार्म की जरूरत कोनी थी, मन्नै बहू की जरूरत थी। अरे सूधी भतेरी सै, अर सारा भाज भाज काम करण लाग। सूधी का के करूं? तेरे तो टाटर में लठ मारण आली और ना, वा ठीक थी। टाटर में लठ का तो बेरा कोनी, ये दो चार रूंग थे, ये दिए पाड़। भाई, तन्नै घणी बात आएगी कि वा बेचारी किमे कह कोनी उल्टा। वा कोनी कह। और? माँ, तन्नै कोनी बेरा, वा सूधी तो हमनै दिखै है, मन्नै तो बोलण भी कोनी देंदी। मन्नै तो इसा लागै बेटा, धरती में सुआवै तन्नै। और के? अच्छा। धरती में सुआ, धरती पर का काम करा, सवेरे लिकड़ के जाऊं खेत में, 12-1 बजे रोटी पहुंचे, न्यू बता माणस नै भूख कोनी लागै? ले भाई, तड़कै नै रोटी मैं दे आऊंगी सवेरे 10 बजे सी। अम्बे तू दे आओगी, लोग के कहेंगे, अक बीरबानी तो घरां पड़ी है, अर या बूढ़ी लुगाई नै दुखी करण लाग रहे हैं। अरे घर के खाणे ये काम हो जा उसनै। ठीक सै, अभी तो मैं इन्हें भी भेज दूँ, ठीक है ना? हाँ यार, चाट तो भेज दे। हाँ। और देखे, ब्याणी चले जा, कल तन्नै पैसे दे दूंगी। और के, पीसे तो देणे पड़ेंगे, बिना पीसे के ओड़ै मेरे बापू लाग मन्नै दे दे। चल, यो ट्रैक्टर भी आ गया, चून पीसणी आए, चणे दळवा ले। इन्हें बूझ के आऊंगा, वो पीस देगा कि नहीं? पीस देगा, ये चणे दळ दे हंडा सै। ये तो चोखा सुख हो गया, लुगाइयां नै पीसणा भी ना करणा पड़ता, ये आपे ट्रैक्टर आले पीसणे करते हैं। ये तो सही सोच्या मन्नै, इन फट्टां कै तळै गोसे लगा दिए, बरसात में भीज्जै भी कोनी ये। राम राम भाभी। ठीक सै? हाँ, मैं तो ठीक हूँ, तू अपणी बता। मैं भी ठीक सूं, तन्नै देख के जमा ठीक होगी। चलो, कोई तो राजी होया देख कर। और सारे घर परिवार राजी होगा उड़ै? हाँ, उड़ै तो ठीक है भाभी। चाची ठीक सै? हाँ, चाची ठीक है। और मेरे भाई? सारे ठीक है, मौज में जमा। चलो, अच्छी बात है, मौज ही होणी चाहिए, और क्या चाहिए? इब तो कई दिन रहंदी होगी आई हुई? ना भाभी, जाऊंगी बस, एक ही दिन खातर आई हूँ। के बात है, एक दिन खातर क्यों आई है? इब तो इसा काम है कोनी, कई दिन रह जाती। काम तो कोनी भाभी, फिर जित इज्जत ना हो उड़ै, के करा रह कर। के तो तू ठीक ही है, तेरी भाभी भी इसी है, बेरा मन्नै सारी बातां, तू के बतावेगी? उसने तो वो काम कर दिया, घर नै तो आगे बढ़ी भी कोनी, पाणी तक नी जाण दिया घिटवे नीचे, पहले ही सुणाण लागी। ए, जदे तो मैं जांदी कोनी, नी तो हफ्ता 20 दिन में जा आंदी, मिल आंदी सबनै। फिर इब के करूं, मन्नै बेरा है, ओड़ै जाऊंगी, दो घड़ी बैठूंगी, फिर कलेश करेगी। हाँ, उस लुगाई नै बरतणा ही कोनी आंदा किसे पड़ोसी गेले। थारे गेल भी न्यू करे के? ना, म्हारे गेले तो राजी राजी बोले, किसे नै देख के भी राजी है के? एक बात तो है उषा, आदमियां नै देख के तो राजी हो जाए वा, लुगाइयां नै देख के माथा में तोड़ी गेर ले। या तो ठीक कहे भाभी तू, मेरी माँ भी बहुत परेशान हो रही है उसतै, बेरा नी कद पेंडा छूटेगा इसतै म्हारा। ए बेबे, ईब के पेंडा छूटेगा, मरे पाछे पेंडा बेशक छूट जो, ईब तो सारी उम्र का छापा हो गया उसका। सही कहा, बेरा कोनी मेरे भाई गेल क्यूकर बणांदी होगी। बणांदी, धोरै रह के देख, फिर बेरा पट जाएगा। सारी अड़ोसन पड़ोसन न्यू के एक मिनट भी कोनी टिकण दे, सारी हाण कलेश राखै घर में। कदे तो आदमी गेले रूस र बोलै। सही कहे, मेरे भाई देख पहला कितना ठाडा था, कितना माड़ा हो रहा सै, बेरा कोनी भीतरे भीतर बेचारे नै परेशानी खाई जा सारी हाण। हाँ, वो तो घुट घुट के मरण लाग रहा है, अर वा सांडणी सी फूलदी आण लाग रही है। उसनै टेंशन तो कोनी क्यां की, वा तो महाराणियां की तरियां खाट पाउडर जमाई जा है। मेरी माँ आगा आगा काम करी जा बेचारी उसका, वा देखिए उसकी काम करण की उम्र रह रही मेरी माँ की। और हम तो देखां नी, न्यू देखां, इस बूढ़ी लुगाई के देख के करम फूटे है, बुढ़ापा में भी सुथरी तरियां रोटी कोनी, इब वा काम करदी सुथरी राखै है के? सासू तो मेरे भी है, खाट पर रोटी देऊं। हाँ, हांडणा फिरणा हो नी तो न्यू मंदिर मंदिर में चली जा, लेकिन काम कोनी करवावां। न्यू कह्या करै, बहू आया पाछै तो बहू ए काम करया करै, सासू अच्छी ना लगदी। और फिर मैं मिली थी मन्नै एक दिन रास्ते में, पाणी ल्याण जाऊं थी, फिर के समझाऊं, मेरे मांय उल्टी पड़गी वा तो। मखा थोड़ा घणा काम करवा दिया कर, बोली, तन्नै के मतलब म्हारे घर का? मखा ठीक है, न्यू मतलब है तो। भाभी, मैं तो न्यू कहूँ, क्यों रोला करवाया करो खामखा ई, उसतै तो दो कोस दूर होकर चाल्या करो। ना ए उषा, न्यू अच्छा कोनी लागदा। आज तो वा करे, तड़कै कोई उसनै देख गया, अड़ोसन पड़ोसन और कहण लाग जाएगी। अच्छा तो कोनी लागदा भाभी, फेर इसी सेहत तो न्यू कह्या करै कि 2 मीटर की दूरी बणा के राखै ना, तो ए अच्छा लागै, के बेरा बीमारी म्हारै में ही बढ़ जावै। न्यू बता, बुड्ढे तो आपां नै भी होणा है तड़कै नै, जे आपणे गेल्यां न्यू करण लाग गे बाळक, तो के बणेगी? कोई ना, इसकी बात ना छोड़ नै। अच्छा, न्यू बता, तेरी ताई संतो नै मिल आई के? बीमार हो रही थी वा। कड़ै मिल आई, घर की टेंशन ना खत्म होंदी। ए, टेंशन तो न्यू ए चली जाएगी। आई हुई, सारा अड़ोस पड़ोस में मिल आ। हाँ, इब मैं जाऊँ थी, उन्नै जाऊँ थी, फेर इब तू दिखगी, मैं कहा एक बार भाभी तै फेट ल्यूँ, अर फेर घर नै जाऊंगी चाची धोरै, मैं तो उसनै मिल के आऊंगी। तेरा कद कद आया जावै है। मैं न्यू ए कहूँ, आज ए चा बणाऊंगी, इब तो घेर में हूँ, उरै कौन सी चा प्या द्यूँ, अजे इतना टेम है तो घर नै चाल, ओड़ै बणा द्यूंगी। चल ठीक सै, चल फेर घर नै चाल बणा, चाची तै मिल ल्यूंगी, अर भाई होगा घर नै? भाई तो गया ड्यूटी पर। अच्छा, ड्यूटी पर। कोई ना, शाम नै मिल ल्यूंगी इसतै, रात नै तो डटूंगी। न्यू तो मैं कहण लाग रही, कई दिन रह जाइए नी। बेरा भाभी के बात सै, रह तो जाऊं, फेर जब मुंह का ही बोल कोनी, तो किसके धोरै रहूं? मैं तो एक दिन खातर न्यू आई थी, अर ले मखा सुख का दिन घर नै कटैगा, काम थोड़ा करा ही नहीं है। न्यू है, तू तेरी माँ गेल्यां बतळा नी। बता, ये बेरा कोन्या हुड़ काम किसनै आवै सै? या आटा चालणी भी इसके मायने ल्याके गेरी सै। न्यू कोन्या, आटा आली पिंपी में गेर दे। तो काम करण को हो रही जाएगी। माँ। हाँ बेटा। मेरे को था। क्या हो गया? वो 10,000 रुपये चाहिए थे मेरे। 10,000 रुपये चाहिए थे? हाँ। के काम सै, के काम में लेगा? काम है, मोटरसाइकिल देखी पुराणी, इब नई तो थम दुआओ कोनी एकदम तै। बेटा, फेर लेवे तो नई लेवे ना, पुराणी का के लेणा सै? नई घणी महंगी आवैगी, अपणा पुराणी तै काम चला लेंगे। फेर महंगी आवैगी, तन्नै धोरै तो देणे सै पीसे, हैं? इब तेरी माँ जीवै सै, अर चिंता ना करै, बस न्यू कर, यो महीना टपा ले, फेर नई ए कढवा द्यांगे। फेर वा जमा करवा देंगे। हाँ, पहले इब लेके आओ, इब कै एक दिन रह गए, 15 दिन की बात और सै, फेर नई कढवा लिए। ए, घणे कागज पत्री लागे, मैं ठीक करूँ हमने। कोई बात नहीं, जे तेरा यो ही मन सै, तो ले जाइए पीसे। सवेरे लेके आओगा? हाँ, सवेरे ले आऊंगा। कोई ना, जांदे आणी मेरे पै ले जाइए, ठीक सै? ये भीतर धर राखे, और लेके तो खड़ी कोनी पीसे मैं। अरे के बात, आसन कोन्या के तेरी? हाँ, आसन कोन्या, सिर दुखै, बुखार, हरकत सी हो रही थी। फिर चाल डॉक्टर के ले चालूं? डॉक्टर के जा आऊंगा मैं, थाम लेके जाओगे, खामखा थारी हंडाई होगी। फेर हंडाई होण नै के हो रहा सै? बोझ कोन्या उठाणा मन्नै, अपणे पैरां तै चाल के जाओगा। मेरे को तो मेरा बाबू किन्नै गया? तेरा बाबू भाई बेरा कोन्या नै, प्लाट कानी जा रहा होगा, या फेर तासां कुटणी धोरै बैठा पाओगा, और कित जावै था? वो घर में डटता कोनी कुआं। डट लिया। उसनै के बेरा सै, घर नै के चालै है, के नहीं। या तो मैं सूं, जिब सारा किमे संभाल रही हूँ। जिब मेरी जगह कोई और होंदी ना, तो इब नै लात मार के इसकै कब की जांदी रहंदी। वो मेरी बुआ थी, वो के कहती तन्नै? वो किमे घणी ताती ताती बोलै थी। बेटा, के कहणा था? तन्नै बेरा तो सही। एक बात बता, मन्नै के किमे गलत कह दिया? या ही तो बात कही थी, ये ब्याह दिया, थ्या दिया, अपणा घर बसाओ। न्यू बता, महीने में 30 दिन होवै, उसमें वा 20 दिन उरै रह सै। के तुक होया फालतू का आण का बैठण का? करड़ी धमका दे रे, तू भी जमा प्यार तै बोलै थी उसनै। हाँ, प्यार तै बोलूं थी, मन्नै तो वा फूटी आंख ना सुहांदी, पर के करूं, इब आ जा है तो धक्के भी कोन्या मार सकदी नै, तेरी दादी जीवै है उतणे। हाँ। घणा किमे कह दी हूँ, जिब न्यू कह है, माँ जीवै है इब्बे तो मेरी, माँ के मोह में आ जाऊं हूँ। मन्नै इतना ताई भी कह दिया, जे घणी माँ की याद सतावै है ना, तो गेली ले जा इसनै। और के म्हारा ही पिंडा छूटेगा। मानै तो कोन्या। एक तेरा बाबू बेरा कोन्या किस माटी का बण रह्या सै, उसनै कितना ही समझा लियो, इस छोरी ताई न्यू लगा ले होठ का, न्यू फटकार भी कोन देता, भी किमे ऊंची नीची बोल दे ना। ठीक सै, मैं डॉक्टर के जाके आऊँ तो। और न्यू करिए, मटर पनीर की सब्जी बणा लिया आज। अच्छा, कोई ना, हाँ। बणा दूंगी। मंगा लिया मेरे बापू पे। अरे मंगवा लूंगी, जे नहीं लिया होगा तो यो रहा, थोड़ी दूर सै बाजार कोन्या दूर, मैं आपे जाके ले आऊंगी दुकान पे तै। मैं इनके दीवार में बता दुकान। हाँ, तन्नै सारी हाण ना यही बात करणी सै। देख, तेरी आंख भी लाल लाल सी हो रही है, एक बार बढ़िया डॉक्टर धोरै चल जाइए। वो कोन्या के उरै ना अपणा, के नाम है उसका? भारद्वाज। भारद्वाज, हाँ। उसकै धोरै चल जाइए। तेरे तो याद कोन रहे, मेरे याद सै। हाँ, इब तेरे तो दिक्कत हो रही सै, तन्नै तो याद आणा ही आणा। अर मैं के बीमार थोड़ी जो उसनै याद करूंगी। ठीक सै, मैं जाके आऊँ, हाँ? ठीक है। बता, चंगे भले न्यू कहण लाग रही हूँ ना, एक बाइक कढवा लिए, पर ना, पुराणा ठीक करा लियागा, बता यो भी। चलो ले, इसका मन सै तो दुआ दूँ हूँ। कसम को करणा था पहला, सारा किमे खिंडा पड़्या सै। बेटी, के बात, क्यूकर भुंडा मुँह कर रही है? क्यूकर भुंडा मुंह करूँ थी मैं, बस नुए। नुए? क्यां की कमी सै तन्नै उरै, हैं? कमी तो कोनी माँ। तो दाऊं तेरे माँ रही, बाबू रहा, सारे राजी राजी तन्नै बोलण लाग रे, मांगै सै वा चीज देण लाग रे, और बता के चाहिए बेटी नै? माँ, चीजां तै कमी पूरी ना होंदी, बोलण का व्यवहार भी देख्या जावै। तो बेटी, मन्नै कद तेरे तै के कह दी? माँ, मैं तन्नै के कहूँ? तो? अर तेरे खातर तो मैं घर नै आ रही सूं, अर ना तो मेरा इस घर में के है, कुछ कोनी। बेटी, न्यू कहा करें, लाड चाह तो माँ बापां के हों सैं, अर पीहर तो भाई भाऊजाई तै सज्या करै सै। माँ, मन्नै भी बेरा है, भाई भाभी तै ही घर चाल्या करै, फिर भाभी काम की तो कोनी आ रही। ए बेटी, बेरा तो सारी चीजां का सै, इब न्यू बता, इब या घर में आ ए गई, तो तन्नै बेरा सै बहू तो पीपली की ढाल गट ज्या सै, ये थोड़ी किते बदलण की चीज सै, आड़े रहेंगी। उषा। आ जा भाई। आ गए। के समझाऊं माँ तन्नै? भाई, के समझाऊं सूं? तन्नै तो बेरा ए सै। पीहर में बेटी ना आवेंगी तो और कित जाएंगी भाई? तो फिर नाटै कौन है माँ? हाँ, उषा, कौन के कहता? भाई, जब किसे का सुहाणे कोनी, फिर के करूंगी इस घर में? बावली बेबे, किसी बात करे है, उसका तन्नै बेरा और मन्नै बेरा। अर या माँ उसकी मेर ले जा, ठीक सै, अपणे कोनी चालणी, वा जो किमे करेगी ना, ठीक सै, करण दे। भाई, घर तो भाभी तै चालेगा, माँ तो मेर लेवेगी। इब या ना लेवेगी, या भी नुए दुत्कार देगी, तो पड़ोसी न्यू कहेंगे, "देख, सासू बहुआं की रोज खटपिट रहवै है।" चलो भाई, ठीक सै ले, तन्नै भाभी की मेर आण लागी, माँ तो मेर लिया ही लिया करती, सारे एक हो गए, ठीक सै, बढ़िया। मेर तो क्या भाभी, वो लेणी तो पड़ेगी, के करां? बावला भाई, न्यू बता, इब रोज फुंड बजावां घर में, लोग तमाशे देखें, इस तै आच्छा चुप भली सै। मैं तो बोलूं ए कोनी बेटी, वा किमे बड़बड़ावै, चाहे वा किमे करो, चाहे ना करो, बस अपणा चुप भली हो सै। तमाशे दिखाण में के मिलेगा? आए माँ, दो हमनै कहेंगे, दो ही सने। माँ, खुंड बजाण की कौन कहे है? फिर जायज बात तो कह सके है, वो भी तो नाट जा ना भाई, बहू तै घणा बोलण की जरूरत कोनी, किमे नहीं कहा करते। मेरी तो वा एक को सुणै ना, मैं सासू सूं उसकी, हैं? टै, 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 टै लाग जा सै करण। इस तै आच्छा अपणा बेबे, मैं तो दो घड़ी सत्संग में लिकड़ जाया करूं बारणै। ठीक। वारे करो और चाहे सबेरी करो। आए उषा, एक बात तो, माँ तो सत्संग में चली जागी, और तू तेरे सासरे चली। आए जी ना खाड़ा तो मेरे हो गया, मैं कित जांगा? भाई, तू कित तो कोन जाण जोगा, तेरे तो ब्याहली आ रही, तन्नै तो भुगतणी पड़ेगी। ठीक सै, बढ़िया। सारे के कराए, भुगत लूंगा और के। Our new बता, रोटी खा ली के ना तन्नै? हाँ, किसे गुलगुले खा लिए, तो आड़ै ठीक कोनी। मसां के वा गुलगुले देण जोगी। आंदे बोली भी कोनी ना। बेटा, आपे घाल के खा लिया कर, न्यू सोच लिया कर, सै कोनी वा। कह दी, बोले, आप घाले खा ले। माँ, मैं तो आप घाले कोनी खां, मैं तेरे भरोसे कोनी, मेरी माँ रही, आप घाल के दे देगी। भाई, उसका भरोसा तो मर जाएगा। तो वे देखी जाएगी। ए, मर क्यों जागा? मैं घाल के दूंगी, मेरे बेटे नै धोरै बैठा के मैं खुआऊंगी। ना, हैं? इब तो मैं दे दूंगी रोटी घाल के ना। और भाई, मैं कहूँ, जाऊंगी आज मैं। तू मेरी सुण, मेरी संदूक में सै ना सुथरे सुथरे सूट धरे, तेरे मामा के तै ल्याई थी, अर चार पांच सूट सैं, अपणे घाल ले जाइए। मन्नै कोन चाहिए माँ, फिर खामखां। ये तो मैं किसनै दूंगी, वो के काम आवेंगे और? सुण तो, माँ जो सूट दे वो ठीक सै, अर मेरे गेल्यां चाल पड़ी बाजार, मैं दुआ ल्याऊंगा एक दो। भाई, मन्नै कलेश कोन करवाणा घर में। इसमें कलेश वाली कौन सी बात, छोरी छाबरी नै दिया ए करै हैं। इब तो एक आधी बार भुल्ली बिसरी आए जाऊं, वा फिर जमा ए ना बड़न देवेगी, न्यू सुण्या पाछै कि इतने सूट लेगी है। ए बेबे, घर में रुकण नै तो कोई नाटै कोनी तन्नै, अर उसकी पां पां सुण के कर दिया कर टाल। अच्छा, माँ रही बताओ, तू तो जमा ए मच्छी हार गी। उषा, मेरी बात सुण, माँ मामा गई थी और कम तै कम 10-12 सूट इसे ले जो पहरण जोगे हैं, सारे घाल ले जाइए ना, बोले माँ तो पांच चार का है। अर मन्नै किसनै देणे सैं और, मेरे बेटी और सै, तू ए सै एक। सोण सामण का एक सूट दे दिए भतेरा और भाभी नै दे दिए, वा राजी हो जाएगी। जाके मैं वा बदले जा। छोड़ ना उसका किमे, परा सुथरा भी को लागै, न्यू खामखा का नाम लेण लाग री, दिमाग खराब कर री। ठीक सै, जा रोटी घाल दे भाई कै। ठीक सै भाई, शाम नै छोड़ आइए मन्नै बस स्टैंड पर। शाम नै कोन, तड़कै। ए, इब कोन जाणा दो चार दिन। और के? रहनू यार, चली जाएगी, मैं समझा दूंगी उसनै। भाई, इसका क्या, मैं मेरे पे कोनी रहा जा, ठीक सै, मन्नै मेरे गेल्यां घरे बुला फिर। तो उसके गेल्यां क्यों माथा मारै बावली? ले, देख, सारे लत्ते भी सुखा दिए हैं, अर इबलक कोनी आया है। सारां का आण का टाइम हो जाएगा ना, उस टाइम गड्डेगा। हाँ, हो गया के तेरे आण का टाइम? अरे, इतनी गुस्सा क्यों हो रही है? डट जा, अरे के सै यो गाडण जोगा, 50 रुपये लगाण जोगा भी कोनी किते, इसे लेके आया सै। इसनै बगावै तू? और तो के करूं, बास आवै इनमें। इनमें? है बावली। गुलाब का कोनी आयो, इतनी भी अकल कोनी आगी। जे किसे खातर फूल लेके जावै है ना, तो गुलाब का फूल लेके जाया करै। सुणे, गुलाब के फूल की तेरी गाड़ी भरवा दी। तू रहण दे, मन्नै बता इतनी वार कड़े तै लगा दी तन्नै? अरे मैं रास्ते में आड़ै भीड़ हो रही थी, देखण लग गया था। लड़ाई होगी थी किसी की। हाँ, उन लड़ाइयां में जो कोई सा तन्ने देख लेंदा, फिर? और मन्ने कुकर देख लेंदा, ये परणा ओढ़ के आया हूँ मैं। क्या? बावली। ठीक सै, एक है ना, मेरी बात सुन, ये रोज के रोज नू ना कह्या कर, आज मन्ने मिलना है, आज मन्ने मिलना है। इब देख, पहलां आली तो बात सै कोन्या, ब्याह थ्या दी, बालक सै, घर ने भी और सै सारे, तो नू घर तै बाहर रोज रोज कोनी निकल्या जा। आग लगा दे घर क्यां के, आई बात समझ में? तन्ने बेरा है, मेरा जी कर गया तेरे ते मिलण ने, तो करे गया। रहण दे ये मीठे पोचे लगाण ने, तू कोई सा देख लेगा, ढंग तै खड़्या हो जा। ओ देखण ने देखी जाएगा, मेरी जान है तू, कि दूसरे की है किसी? जान सै ना, तन्ने कर घेटी में गूंठा दे दे, पेंडा छूट जाएगा एक के बारी में, किसे की कोनी सुणनी पड़ेगी। मैं ही मर जा, जब तेरे घेटी में गूंठा दी तो। हाँ, तेरे ते प्यार करूँ मैं। किमे कोनी। गूंठा देने खातर, हैं? तू बस दिखावे का प्यार सै तेरा, और किमे कोनी, मन्ने बेरा लाग गया। तू यार इतनी मोटी, इतना मोटा दिमाग कित तै गया तेरा? इब तो मोटी दिखूंगी, के बात है? कोई पतली मिलगी के? हाँ। फालतू नहीं, तन्ने मेरी कसम लागे, जे आगे तै या बात कह दी तो। ठीक सै, मजाक करूँ थी। चूरमा को ले। अरे, बना राखे थे काजे, तो काजे वो फ्रिज पे धरया था, वो उड़े रह गया। अच्छा रे। हाँ, के बुढ़ड़ी थी ना घर नहीं, जिब करके उठांदी उठांदी भीतर जाके बाहर आई थी, मैं तो नू बोली, "इतना तो काजा क्यां का लाग रहा है?" मैं कहा, "आज डांगरां ने मन्ने पानी कोनी प्याया ने, अर लत्ते भी सुखाने हैं।" बाल्टी उठा के नू भाजी आई। ठीक करया, पैसे ले आई होगी। हाँ, पैसे तो ले आई थी। ले, पकड़। कितने हैं? 10,000 सै। पूरे? हाँ, पूरे। तन्ने लागे है मैं थोड़े कम पीसे ले आऊंगी? तन्ने तो बताई भी कोन्या थी भाई इतने पीसे चाहिए। अरे मन्ने बेरा है, अगर पाँच की कहूँ तो किमे न किमे फालतू ले आओगी। फिर मन्ने नू बता, इतने पीसे का करे के सै तू? किमे काम में बरतूं हूँ, गलत कोनी बरतूं। काम ना कोन्या, तू उड़ै ताजमहल बनावा ना जो उसमें चाहिए इतना। ओ यार, तू यार नू ना करया कर। माँ कसम, मेरा जी टूट जा नू कर जी तू। ओहो, रहण दे, जी टूट जाए तेरा। खिली खिली रहा कर गुलाब के फूल की टाला। मर जाया कर तू। घर के परेशानी इतनी हो जाए, समझ में कोन्या आता ने, कदे किमे, कदे किमे। इबे तो तेरे ते ल्या के दिए हैं, तेरे बेटे ने भी तो बाइक मांगी सै, उसने भी बाइक दुआनी सै। दुआ दे फिर। तो दुआएंगे, मैं तो नू कहूँ थी, भी 15 दिन डट जा, फिर नई ए कढवा दूंगी। नू बोले, "ना, इबे तो मन्ने एक सेकंड हैंड पसंद आ रही है, वा ले आऊंगा, 10,000 रुपये दे दे।" ठीक सै, मैं तड़के ले जाइए, उसने भी देने सैं पीसे। अरे, एक मित्र है मेरा, टोनी, उसकी बाइक दुआ दी, वो बेचेगा, गाड़ी ले आओगा। अरे, उसने देख राखी है, पसंद कर राखी सै, वो ही लेके आओगा, कोन्या मानता हो, मन्ने नई की कह दी जिब, मानता कोनी। भाई, आज तन्ने बेरा है, छोरे ने कह दी तो कह दी। ऐसे एक बात बताऊं तमने, माने तो जिब ने, जिब मानन जोगा हो वो, क्यों, औलाद तो तेरी रहेगी, तै माने तो वो माने। बात तो तू ठीक कहै, पर हाँ। बता, चलना के बाजार में? देख स्याणा, इब तो मैं बाजार में कोन्या जा सकूं ना गेली तेरे। के बात? आसन कोनी? आसन की कोन्या, घर ना काम भी तो पड़्या है। एक बार बुआ भी तो आके बैठी सै आड़ै। कौन है? वा मेरे आली नणद। ले हर तीसरे दिन आ जा आड़ै। कड़ा कांडा है बीच में यार। तो कोई ना, बाजार में चालांगे। यो इब मेला भरेगा ना, नू करांगे, उड़ा खाटू श्याम जी के चालांगे, उड़ा मिलांगे। पक्की? पक्का। सही? सही। ठीक। 2 दिन की तो बात सै। ठीक है तो। हाँ। जाऊं फिर मैं? तो चले जा। अरे, मन्ने देख के जाइए, कोई सा देख ना लेवे तेरे ताई। ओहो, चिंता ना कर, ठीक सै ना? बाय। अरे सुन, ओ आमीन, थोड़ा पानी गेर था बस। गिलास लिया आंदा। गिलास ले आऊंगा, फिर चक्कर काटूंगा आड़े। चलो ठीक है। ये ले। अच्छा, न्यू कहूं था। हाँ। तो तेरी माँ कित गई? मेरी माँ घेर कान जा री होगी, और कड़े जावै थी? के घेर कान जा री होगी मेरे यार? ये तेरी बुआ जावे, न्यू किमे भाई देण आ रहा, लेण आ रहा, सौ बात होया करे। ये आप लुकदी हांडे जा टेम पे। तो फिर मेरे लिए दादी रही। अरे तेरी दादी तो सै, फिर भी वा भाभी कोनी, उसका भी तो किमे फर्ज होंदा होगा। एक बात तो या सही जागी, मन में के सोचेगी, अक आंदे भाभी सिर पै हाथ धरण जोगी कोनी होई। कोई ना, जै इब जा तो जांदी जांदी प्लाट कानी होके चली जाएगी। अरे डट के जा तो मेरे भाई लेगी इतनी बार में। बेटा, एक बात बताऊं, कहने का मतलब यो है, अक जरूरत कोनी ना कि या प्लाट में जावे, अक तेरी माँ आ जाए। जरूरत है समझण की, अक भाई मेरी नणंद सै, या जागी, तैयारी रहे, शहरी रहे, सौ बात होया करे। बाबू, वो बात थारी मान गया। बस भी तो। काम हो गया होगा। और तू कित गया था? मैं तो बाजार कान गया था। के लिया? एक मोटरसाइकिल देख के आया था। मोटरसाइकिल? और? क्यों, अपना मोटरसाइकिल रही है? कड़ै रही बाबू, तीसरे दिन खराब हो ही रहा है। वा दे देंगे। एक बात बताऊं बेटा? घणी महंगी कोनी देख के आया? अरे घणी महंगी की बात या है, अक या पुराणी है, इस बाकी में 5-4 हजार रुपये और लाग जाएंगे, ठीक हो जाएगी। और तू दूसरी ले आया सै, उसमें के बेरा के कमी होगी? 5-4 हजार रुपये इस पर लगावांगे। हाँ। अब पाँच चार और मिला के 10 हजार रुपया मोटरसाइकिल मिलण लाग रही है आपणे, रामायण करने की जरूरत है कोनी। तो भाई एक बात और सुन ले, वो स्प्लेंडर ले आइए और कौन सी ना लेइए। हाँ, स्प्लेंडर ले आवांगे। हाँ, ये और कोई नहीं धोखा दे दे बजाज बजूज वाली तो। ठीक सै, ले आवां। हाँ। अच्छा, मैं न्यू कहूँ था। के? 10 हजार रुपये चाहिए मन्ने। बोले, मरी क्यों, सांस कोनी आया? मेरे हाथ में कोड पर रुपये रहे हैं, रुपये तो सारे कै तो तेरी दादी धोरै, कै तेरी माँ धोरै। मेरी माँ तो कही थी मन्ने। के बोली? बोले, तेरे बाबू धोरै रुपये। मैं बताऊं, ये तो बहाने हैं टालने के। उन्ने न्यू कह दिए, बाबू गोज में राखै है। अरे सारी उम्र जमींदारा करे है, एक बात, गोज में पीसे के काम? ठीक सै ना, पीसे घरां ए धरे हैं। और तेरी माँ ने कह दिए, और कितने, 2000 चाहिए? बस 2000। चलो कोई बात ना, दो तो ले दिए भाई, कोई ढंग का साधन दिए, इसा क्यों खेत में मेरे बरगा भी गरड़ा ले जा, कदे वा रास्ता में बंद हो जाए, आऊं खेंचे उसने, मेरे दूंगा को चल्या जांदा ना। एक नंबर की सै, मैं चला के सारी सुथरी ढाल चेकिंग करके। ठीक सै भी तो, वो तो लिमाव ना, तो कह दिए उसने। ले मैं जाके बुला ही ल्याऊं। हाँ, जा बुला ल्या तू, मैं इतना आड़े हूँ। और के? बुला ल्या। ले, कई दिन में संभाला। ए चंपा। ताई राम राम, ठीक है ये? राम राम बेबे, मैं तो ठीक सूं। हाँ, तुम तो कती आणा ए छोड़ के ताला ही लगाए गया रहे हैं। और ताई, मन्ने सोच्या ले संभाल आऊं, इसमें दो तीन कट्टे बोतलां के धरे थे, पड़े तो है। बोतल दारू पिया करो? ए ताई, तू भी किसी बात करे, खाली पड़ी थी जद पार्टी कोनी करी थी। अच्छा। हाँ, और एक बात और कहूँ। ठंडा की बोल है। ठंडा की तो पीणिया कौन है, तन्ने बेरा तेरा बेटा हाथ लगांदा नी। हाँ, या तो चलो अच्छी बात सै के। हाय ताई, एक बात कहूँ के, तम उरे नेड़े नोड़ा से पड़ो, कोई किराया आला पूछे तो बता दियो। ए बेटी, टक्कर बाजै सै किराएदारां की तो, अर तन्ने आज कही सै, मैं इब का कोई आओगा ना, जिब जरूर बता दूंगी। तू न्यू बता, किराया के लेओ सो? वो तो थारे बेटा ने बेरा नी है, उरे रहण लाग जाएगी नी, साफ सफाई हो जाए, घर की संभाल रहे है, और खाली पड़्या तो तन्ने बेरा ही है, कबाड़ ही है। हाँ, या तो सही, बिगड़े ऐसा ढूंढ। और? चल, मैं करूंगी बात। करिए, और राजी खुशी होगी? हाँ, बस ठीक है सब बेबे, करां हाँ गुजारा। ये बूढ़े हाड हो गए बेटी, कदे गोडे दुखां, कदे सिर दुखां, कदे कड़ दुखां। हाँ ताई, थोड़ी घणी देर आराम भी कर लिया कर, सारी हाण काम में पीड़े जावे तू, उसे ना कह दे कर थोड़ी घणी। बेबे, के करे सै वा, उसका जी करे तो एक आधा काम कर दे सै, अर ना करे तो के करणा सै, राड़ तै बाड़ भली सै, अपणा चुप खींची जा सूं, अर बेटी बणा सै उतना कर ल्यूं सूं। तेरी तो चौड़ी छाती है ताई, तू इतना सहन कर रही है, अर एक लुगाई इतना सहन कोनी करदी। इब नै तो न्यारे बारणे हो ले रे, अर नी दबका दे, उड़ै तै जांदी रह बाहर। ए बेटी, कड़े काली जी। ये बेबस यहाँ बुखार चढ़ रहा है मेरे तो। तो दवाई ले ले ताई, न्यू काम चाले करेगे। देखी किसनी हाडां का झूरा हो गया, कती ये माड़ी होंदी जाओ दिन ब दिन भर, जे न्यू चाले गई नी तो एक दिन रुड़क जाएगी तू। ले आऊंगी दवाई बेटी आज, आपे ल्याणी पड़ै सै, आपे सब किम करणा पड़ै सै। सही बात है ताई, एक दिन मैं आण की तो सोचूं थी, चलो तो ठीक है, मन्ने मिलगी, एक बात करणी थी। फिर बेटी कद्दे आ, तेरा घर सै, कुण नाटै तन्ने? फिर मन्ने टेम सा कोन लाग्या, मैं न्यू कहूँ थी, कई बार देख लिया, वो जीजी संतोष कानी एक दो तीन दिन में एक छोरा सा आवे। छोरा सा आवे सै? हाँ। एक बात बताऊं, तै किमे पागल पुगल तो ना होगी सै? मैं पागल क्यों हो रही हूँ ताई? मन्ने तो आंख्यां देख्या जदे बताऊं, एक ही छोरा है जो तीन चार दिन का बीच में फेर आ ले, कई बार देख लिया। इसी इसी बात नहीं करया कर बावली, इनमें सिर फूट जाया करे। अरे मेरी बहू देखे काम में ना करदी, काम की चोर जरूर सै, फिर जार कोई ना। ताई, वा बात तेरी ठीक है, मैं भी कोनी कहंदी बेबे गलत है। फिर मन्ने न्यू सोच्या तम जाणदे होगे, कोई जाण पिछाण का होगा। अब मेरा सूत बैठदा कोनी उसती पूछण का, मैं देखूं इतन वो लिकड़ जे। बेबे, आती हमने तो इसा किमे काम दिख्या कोनी सै, अर तू कह सै ना, ये बात मेरे जचदी कोन्या। इस तरह की बात करण की म्हारे घर खातर कोई जरूरत ना तन्ने। ए ताई, मेरा तो काम कहण का था, मानना नहीं मानना तेरी बात है। सोचूं तो तेरा भलाई खातर हूँ, जे नहीं जाण पिछाण का तो है कौन वो जो रोज चक्कर काटे? इसे भले करण ना तू, तेरा काम तो ही काम राख बस, इतनी कह दी ना मन्ने, फालतू की बात। इन्नू ये रोकी थी के रे? ना चाची, ताई, मन्ने तो बात याद आ गई थी। जा ना तू, उल्टी बात करे। लोगां ने कितना ही भला करण की सोच ल्यो, सारे उल्टे पड़ेगे। जब मन्ने देख्या मेरी आंख्यां तै, अर एक बार कोनी, कई बार देख लिया, या ताई यकीन क्यां तै कोनी करदी। इब कल टकाण दे, मैं पूछूंगी, या तो बेरा नी पूछेगी कोनी। जाऊं सूं तो। बेरा कोना कित टेक दिए कपड़े सारे, ढूंढ ढूंढ के ले जाने पड़ेंगे। बुआ, हाँ। के खुरया है तेरा? किमे कोनी भाई, तैयारी करूँ मैं तो जाण की। तैयारी करे है, इसी तावली? तावली के, हो गया हफ्ता भतेरा। फिर पाँच चार दिन और डट जा रे। देख, मेरे कानी कड़वी कड़वी देखे है। मन्ने अपना घर भी जाके संभालना है। अरे फूफा ने मैं कह दूँ फोन करके ने, इबे कोनी आवे पाँच चार दिन और। तेरा आए पाछे तकाजा लाग जा, पैरां तले लाग जा आके। ना भाई, तेरे कहण तै के काम चाल रहा है, घर तो मेरे ते चाल लगा। देख, टाबर स्याणे हो रहे हैं, नू कोन्या वे टाबर रोंदे होंगे, हैं? फिर के हो गया? उनने सुबह रोटी कोनी चाहिए के? तो सुबह रोटी वो, फिर के कह रहा हो? दादी बनाने लाग रही। दादी के हाथ पां इतने ना चलते, बीमार रहे है वा। देख बुआ, तन्ने ना डटना ना, तो साफ साफ कह दे, भाई, मेरा जी कोनी लाग रहा, ठीक है? ना, जी तो किसका कोनी लागदा घर ने। अर इतनी भाग आली तो मेरी भाभी आ रही से, वा तो सबका ही जी लगा दे। अरे मैं नू कहूँ था कि किमे चीज की जरूरत पड़े ने, तो मन्ने बता दिए। अरे मेरी माँ की बात में ना आजिए कदे, उसकी बात बुरा मान जाए। ना ना भाई, के बुरा मानना है, मैं तो एक रात आणा है। अर बुरा मान के करना भी के से? एक रात आणा, हाथ ना लगा के जाणा क्या है? तेरा घर से, कोडे बा, कोडे बजा, तन्ने कोई नाटे से? सुहाण तो कोनी तेरी माँ के। बुआ देख, मैं ते के कहूँ था, उसकी बात का बुरा ना माने। अच्छा, बुरा भी ना मानूं, वा तो इसी इसी बात कह दे है, माणस खड़ा ही मर जावे। उसने कह दी, तन्ने सुन ली, तू मर गई, तेरे ठा ए फूक आऊं? फूक आओ ना भाई, कम ते कम ये ताने तो ना सुणन ने मिलेंगे। देख, एक तो ये माड़ा मन ना करे, अर मेरी माँ ने मैं समझा दूंगा, कोई बात कोन्या, ठीक से। अर सुथरी ढाल जाइए हंसती हंसती, तू तो मुंह तो इसा करे जणो तू इब्बे रोवेगी। ना, मैं क्यों रोऊं थी? अर मैं तो अपना घर ने जाऊं, घर ने जांदा खुश होया करे। मेरे तो नू चाटी लाग रही, मेरे बालक मिलेंगे जाकर ना घर ने। मतलब तू डटे कोन्या? का एक दिन और रुकूं? 5 दिन और रुक जा। क्यों, किसी का ब्याह भी टिक रहा है के? आहो। तो ब्याह टिक रहा है ना, तो लेण चले जाइयो, बुआ ने लेण जाया करे। अर तू तो आके भी ना झांकदा। ए भाई, वही डट जा बुआ, ना माने, मन्ने बेरा है तू ना माने। फोन आ लिया मेरे फूफा का, तो चली मेरा बात। तो तम भी तो अपना घर ने हो, मन्ने भी संभालन दियो अपना घर। तो एक काम कर, मन्ने ले चल, से भी ना राख लिए। तू है ना, नू कहवे था ना ब्याह से, ब्याह खातर लेण आ जी मन्ने। ठीक है, चल, तन्ने छोड़ आऊं, अड्डा बस टपा आऊं। रहन दे, इब तो मैं तो मिल के जाऊंगी, मैं नू थोड़ी जाऊंगी। इब तो मैं कपड़े ढूंढन लाग रही थी मेरे। तेरा जी भी कोनी करे और चलू चलू भी हो रही है। ठीक से आ जा। सारी बात बता तो दी थी तेरे ते, तैं तो ना बात का बतंगड़ बनाना है और किमे कोन्या। और के करूं, तो टाइम कोन्या लागता घर ते निकलन का। हाँ, जैसे टाइम लगेगा ना, मैं अपना फोन कर दूंगी और आ जाइए। हाँ, सामान तो मन्ने भी ल्याणा था, पर बहाना के मारूं घर ने। चलो ले, देखूंगी। नू बता, उड़ै मेला में जाण आला कौन सा के प्रोग्राम बनाया से? बेरा मन्ने, मैं कहूंगी उस दिन तैयार हो लेगा तै तो। ठीक से ले, देखूंगी मैं। संतोष। हाँ माँ, कित जाए? तू सारी हाण फोन में लागी रह से, कित जाए के? मैं तो सांवतरी धोरै जाके आई सूं दो घड़ी, पर तू भी देख लिया कर, के बतलाया करी थी इतनी बार ताई? तो माँ, आप भी बावली बात करण लाग रहे सो। मेरा भाई सै, भाभी है, माँ जी सै, बाप है, फोन आ जाए है, सारे जने 2-2 मिनट बात करे हैं, उसे में आधा घंटा, पौना घंटा निकल जाए, बेरा ही कोनी लागे। बेबे, 24 घंटे का काम नहीं होया करे, कदे 10 दिन में, महीना में, 20 दिन में एक आधा दिन फोन करया करे। पर देखूं जी बाई तो फोन का लागी पकाओ से। माँ, किसी बात करण लाग रही सो, जे मैं सारी हाण फोन पे लागी रहूं सूं, तो यो काम कौन करे से? अगर जे मैं फोन पे लागी रहंदी ना, तो यो घर इतना दिन कोनी चाला रे, इबनै तो सारा किमे बिखर लेंदा। ये बिखरने में कसर भी कोनी। अब तू इसा जी लगा के काम करे, तेरा मन तो नू लागे से इस घर में मन ए कोन्या। किसी बात करण लाग रही सो, अच्छी हीरे वर्गी औलाद से, थारे वर्गी माँ मिल रही, अच्छा परिवार से, जी क्यों कोन्या लागेगा मेरा? बेबे देख, एक बार कुहा ले अर चाहे 10 बार कुहा ले, हाथ में सारी हाण फोन दिखन तो मेरी तो देह ही बळ जा से, मन्ने ठीक ना लागदा यो किमे। माँ, आप भी हद तारण लाग रही सो। नू देखो ना, मैं कौन सा गलत चालू सूं या गैर चालू हूँ, जो तम या बात कहण लाग रहे भी हाँ, मैं अपने यार तै बतलाऊं सूं, जो तम बता दियो मेरे तक भी हाँ, सारी हाण फोन ना राख्या कर। अर सारी हाण किस टाइम राख लिया मन्ने, नू बताइयो। मेरी बात सुन, मन्ने किमे ठीक ना लागदा तेरा जुगाड़ियो। तै के बोलण लाग रही, यार फलाणे धिकड़े, तेरी सासू सूं, शर्म कर ले थोड़ी बहुत। हाँ, या ही कहण लाग रही सूं, सासू सो, पर मैं माँ बना के राखूं हूँ, तो इसका मतलब यो कोन्या आप किमे भी कहोगे मैं बर्दाश्त कर ल्यूं। फोन तो मेरे भी आवैं सैं, मेरे पीहर तै, राजी खुशी बूझी, राम राम, श्याम श्याम, बात खत्म है। तै तो किमे घणे दुखड़े रोवै सै, 1.5-2 घंटे फोन चालत रहा। फेर 2-2 घंटे चाले तो किते गेर कोन्या चालदा ना। मेरे भाई छोटने का रिश्ता करवाणा सै, उस वास्ते बात करूं थी। तै ऐसा के रिश्ता करवाण आली, और मर गए तेरे घर के सारे? फेर बड्डी सूं मैं माँ, एक तो है ना जबान संभाल के बोलो, इतनी उम्र खा राखी सै, फेर भी नू कोन्या सोचदे ना भी के बोलण लाग रही सूं मैं। मैं नू कहूं सूं फालतू नहीं, चांच ना बंद राख्या करे। माँ, अच्छा। अगर किमे असर की बात कहंदे हो ना, अर मेरी गलती हो, तो मैं नू गाल भी आगे कर ल्यूंगी, भी मेरे दो थप्पड़ मार द्यो, पर फालतू की बात कोन्या बर्दाश्त होवे। ये फालतू की बात कोनी, ये घर चलाण की समझदारी की बात है। तो अच्छा, और पल्ला का गांठ लगा ले, मन्ने दे यो फोन। सारा दिन इस फोन का आग लगी रहत रहे। पीसे लाग रहे हैं, फ्री फंड का कोनी आ रहा, थारे तै दे दूं तो फोन। क्या तेरे बाप के लाग रहे हैं? पीसे तो म्हारे लाग रहे होंगे। फिर थारे लाग रहे सैं तो ब्याह करके आ रही सूं, भाज के कोनी आ रही। तम ना लगाओ तो पड़ोसी कोनी लगावे। ब्याह करके आ रही सै, वाए तो रोला हो रहा सै। अर तै छोरी तै भी सुथरी ढाल कोनी बतलाई, क्यों बाणे? तै मालकिन हो रही सै के इस घर की? तो मन्ने के गलत कह दिया? मन्ने तो नू ही कही थी, भाई, अड़ा महीने में 20 दिन अड़ा पड़ी रह, अपना घर संभाल ले, सुथरी ढाल घर बसा, किमे अच्छी शिक्षा देऊं हूँ, तो तमने गलत लागे है, इसमें मेरा क्या कसूर है? तो के तेरा बाप दाणे भेजे सै? ठीक सै, मेरा बाप तो दाणे कोन्या भेजता, घरे बिठा लियो उसने, फेर फायदे में रहोगे। जिब चार लोग नू बात बनावेंगे ना, छोरी घर ने क्यों बैठी है, जिब तमने समझ में आओगी। घणी समझदार कोनी होगी सै। मैं तो किमे समझदार कोन्या हो रही। नू कह ना, कम गधे की आंख में घी घाले, नू कह मेरे फोड़े सै, वा बात थारे गेली बन रही है। ठीक सै, आज तो मेरे ताई फोन की कह दी है, आगे तै ना कह दियो। तै इबकै फोन करदी पाइए मन्ने, जब पकड़ के चोट्टा मारूंगी धरती में दे के ना। मैं तो नू ही करूंगी। हाँ करिए तू, खप्पर भरणी जमाए सिर पर बैठ गई। शर्म ए कोनी आजकल लड़कियां का तो, खागड़ी सी। क्या है का धरण ठिकाण का कोनी किमे। हेलो। हेलो, अमीन है? हाँ बाबू। अरे मैं खेत में जाऊँ था, रोटी लेके आ जाइए भाई। बाबू खाए जांदे बन रही थी तो। अरे तन्ने बेरा पाणी का अवसर, लेट हो जाएगा। ठीक सै। अरे के बात संतोष है, मैं पागल हूँ के इतनी देर घंटी मारण लाग रहा, ठांती क्यों कोनी? मिलना मैं तेरे ते। हेलो। हेलो। कौन बोलो? आप कौन बोलो हो? मैं तो अमीन बोलूँ। अच्छा बेटा, मैं तेरा पापा बोलूँ हूँ। हेलो, हेलो। ठीक है, ठीक है। पापा, मेरा बाबू तो खेत में जा रहा है। फोन भी मेरी माँ का। कई दिन हो गए, आज तो सही टाइम पर बर्तन आला मिल गया। ठीक है जीजी? हाँ ठीक सूं, तेरी सुना दे। मैं तो ठीक सूं, बहुत दिनां में बर्तन आला मिल्या, दो ले लिए कट्ठे। तो फिर बाजार के दूर थोड़ी सै, दो डंग पे है, जाके ले आवा माणस। ए बेबे, जाण ना कड़ा टाइम है, सारे दिन घर का काम चाल ले जावे, इसा ही टाइम लिकड़े। इतने तो डांगर भी कोन्या बांध राखे, जो थारा घर का काम हो जे भी घणा सै, भी 10 एक खोले बांध राखे सै, उनका काम हो जे। अच्छा, छोड़ इन बातां तो। ठीक होगी तू? हाँ, ठीक सूं, मेरा के होना था? के बात है? मन्ने ठीक देख के तै खुश कोन्या के? ना, ना, खुश हूँ। के बेरा आजकल दिखदी ए कोनी, आज यार के म्हारे कानी। वाह, तेरे ली बात सै, घर के काम इतने हो जाए है, बाहर निकलण का टाइम ए कोन्या मिलदा, घर का पूरा होवे है, उतना घेर का काम हो जाए है। या बात भी ठीक है। न्यू कहूँ थी। हाँ। परसों चौथ मैं आई थी घर ने, जब पाई तो कोनी तू घरां। तो फिर घेर में जा रही थी, बता तो दी, और के मैं कड़ै गड्डण जाऊं थी। हाँ, यो घेर का ही काम तने ज्यादा रहवे। तो काम तो सही ले, थारे की ढाल थोड़ी सा, पांच तो भैंस बंध रही सै, दो गां सै, काम कोनी हो जाए? ठीक है बेबे। एक बात पूछूं के? चार पूछ ले। न्यू बता, जो घर ने कोई ना होवे, वो आदमी के लेण आया करे? मेरी बात सुन, अपना काम तै मतलब राख्या कर। म्हारे घर ने कौन आवे है, कौन नहीं, ये सीआईडी करनी छोड़ दे। बेबे, इसमें सीआईडी के बात है? उसने जाण देनी, पिछाण देनी, ना मन्ने गाम का लागदा है, कड़ै का वो। फिर तन्ने के मतलब सै? म्हारे घर ना आवे है ना, थारे घर ने तो कोनी आता, के थारे घर ना आके किमे मांगे है? फिर भी कोई काम तो होगा उसने। अच्छा, इब मन्ने 100 काम सै, वो तेरे तै बता के करूंगी भी हाँ, आज मन्ने यो काम था और वो फलाना आ रहा था, के बात? बोरी गेर के जा सै के म्हारे घर ने? ना, ना, बोरी आली के बात है? ले, कोई आओ, कोई जाओ, हमने के मतलब है थारा? यो तो मन्ने बस, बस, रहण दे। जड़े तू बोलना है ना, सारी समझण लाग रही हूँ, ठीक है? आज तो तूने यो सवाल कर दिया है, आगे तै जे किमे भी पूछे ना, सोच समझ लिए, 100 बार सोच के और फिर एक बार बोलिए। ए बेबे, क्या ना पूछना हमने? वो तो मन्ने वैसे ही पूछ लिया, मखा उठ बैठ है तेरे गेले, मन्ने के बेरा तू इतना बुरा मान जाएगी। हाँ तो मानूंगी, इसी बात करेगी तो, और तन्ने घर में बिठा के चूरमा खुआऊंगी भी, यहाँ आ जा बैठ जा। ए, आपस में बेबे बेबे तो बतला ही लिया करे। फिर बतला लिया करे तो म्हारे घर तै तन्ने कोई मतलब कोन्या, मेरे ताईं सीमित रहे। म्हारे घर ने कौन आवे कौन जावे, इस तै ना मतलब रखे। ठीक है, मन्ने तो पूछ के गलती कर दी। हाँ, तन्ने गलती कर दी, आगे तै ध्यान राखिए। बाकी अच्छी बात कोनी तेरी न्यू पराया आदमी ने घरां बाड़े रखे तू। मैं ना इब धरूंगी तो रैपटियां की, जो धरती चाटेगी। पराया सै, तन्ने के बेरा वो पराया सै, म्हारे परिवार में सै, कोई रिश्तेदार है? तो न्यू ए तो पूछूं थी, जो बता दे तो परेशानी खत्म हो जाए। तन्ने बताना मैं जरूरी कोन्या समझती, ठीक सै? ए ठीक है, ये घर के काम बतेरे हैं। ठीक है, मिलगी रास्ता, मन्ने पूछ लिया। हाँ, आगे तै ना पूछिए तो, अपना काम ताईं सीमित रहे बस, बहुत सै। राजी खुशी की पूछ ली घणी। मैं थारे घर ने आके पूछूं कि थारे घर ने कौन आवे है, कौन जा है? ना पूछ ले, जौन सा की पूछेगी मैं तो बता दूंगी। मैं के चोर हूँ किसी चीज की? चोर मैं भी कोन्या, ठीक सै? एक तो ये सोच ने अपने धोरे डाट ले। तेरी सासू ठीक है के? छोड़ इन बातां ने तो। हाँ, वो तो ठीक है, उसके के हुआ था? दाऊ सवेरे सांझ मग्गा भर के दूध का पी लिया है, बादाम का वो खा लिए है, इब यो के हड़ मांगे सै। ये ठीक है, ये वारो है। हाँ। घर का काम करना है मन्ने भी। जा, कर ले। हालते में चालते एक आधा तैयार ही रहे सै, बता, म्हारे घर ने कौन आवे है, कौन नहीं, इनने दे दियो पंचायती। अमीन, के करण लग रहा बेटा? मैं? हाँ। एक पेड़ ल्याऊं था। अच्छा। माड़ बो दूंगा। फिर इसने ढक्कन क्यां तै लाग रहा है, जब पेड़ बोणा सै तो? खामखा पैर को सा ठोकर लागी, इसके मैं पड़ गया तो पैर में सड़ जाएगा। बेटा, भगवान ने आंख दे राखी सै ना, इतना भी आंधा कोन्या, वो जो इसका मायने पड़ेगा आके, दिखण लाग रहा है साफ सुथरी ढाल। सच्चे, याद आई। क्या हो गया? लॉक खोलिए मैं इसका। तन्ने बेरा ही कोन्या के, भूल गया? मेरा फोन का मेरा याद। तू मेरे फोन में के करे सै? सुन तो ले पहला पूरी बात है। के सुन लियूं? यो नंबर किसका? अच्छा, यो हो गया बेटा, वो लोन ले रखा है ना अपन, उसका नंबर सै। लोन ले रखा है उसका? हाँ। के बात, फोन आया था के? हाँ, फोन आया था। एक काम कर, इसने फोन करके ने आड़े बुला ले। बेटा, क्यां खातर फोन करना है? किस खातर करया होगा इसने? तो मैं वाए बात कहण लाग रहा हूँ। इब रुपये मेरे हाथ में सै, लोन है, क्लियर कर देंगे, रखा है कोनी बकाया। बेटा, किसी बात करण लाग रहा सै? वे पीसे तो तन्ने तेरी बाइक खातर लिए थे। है, इसकी तो तीन किस्त रह रही सै, उतार देंगे अलगे अलगे। तो माँ, हाँ। नू है, मोटरसाइकिल तो फेर आ जाएगी। नू लोग फोन करे ने, अच्छा कोन लागे, रुपये दे दे अगले के। ले। बेटा, किसी बात करण लाग रहा सै? तन्ने मोटरसाइकिल का चाह सै ना, पहला वाई ले आ, फिर कर देंगे इसका तो। कोई ना, इतने मैं राहुल वाली मांग के काम चला लूंगा। तो चल। फोन करके ने, अरे इब्बे बुला लिए, कदे नू कह भाई तड़के परसों, इब्बे आना है, कह दे। ठीक सै ले। हाँ। हेलो, वो किस्त ले जाओ जी आप अपने। हाँ, वो क्लियर करण की कहता छोरा, जो तीन रह रही है। अर नू करियो, घेर कानी आ जाइयो। ठीक। क्यां की किस्त भरो सो तम? आवे सै बेटा। दादी, फोन आया था। अच्छा। रुपया खातर। हाँ। मैं रुपये साथ मोटरसाइकिल खातर लिए थे। मैं मोटरसाइकिल तो फेर आ जाई। मांगणिये फोन करे खामखा, कर्जा उतरे है इसे। ना भाई, कर्जा तो राखना ही नहीं चाहिए, तारना चाहिए। आमीन। हाँ बाबू। मन्ने कही रोटी लेके आ जी, आ कोनी। बाबू, फोन आ गया था, फिर मैं घेर कानी आ गया। मैंने सोचा मैं वाड़ का काम सुलटा दूं और फिर खेत कान चले जाऊंगा। एक मिनट, किस्त अपने क्या ही बाकी है माँ? के बेरा, कोई लोन लान बताओ सै या? वो उस टाइम अपन, तमने जरूरत थी ना 50 एक हजार रुपया की, जिब ये लुगाइयां लेवे सै जो ग्रुप लोन, वो लेके तो पीसे दिए थे मन्ने। मेरा घर तो नाट गई थी, और ग्रुप लोन में को लेंदी। तो फिर मन्ने नू सोची जरूरत सै तो ले ही लेवां सां। माँ, इस घर में के चल रहा है? मेरे किमे समझ में कोनी आंदी। बेटा, मन्ने तो आप को बेरा ने, के बात करण लाग रही सै ये। बाबू, दादी, मन्ने बेरा इस बात का। अच्छा, तुम नू बताओ, यो खड्डा खोद रखा है, त्रिवेणी लगाऊंगा, किसी के लागेगी? त्रिवेणी? हाँ। त्रिवेणी। आ गए जी आप। हाँ। वो दे दे बेटा किस्त वाले पीसे। हाँ, दे वो दे। आपकी तीन किस्त रह रही सै ना, वो ले जाओ। कौन है वो? बाबू। हाँ। मैं बताऊंगा कौन। इसके रुपये बकाया रह रहे। अच्छा। तो हाथ किस तरह पकड़ा है? तमीज है क्या आपने? तो रुपये हाथ में धरता हूँ, तेरा सिर पर धरूंगा? बेटा, नू के करण लाग रहा सै? पीसे देणे हैं, देख ना किकर चल्या जाएगा। 3900 रुपये हैं। 3900? हाँ, 1300 रुपया की एक किस्त है, अर संतो ने तो छोटी बंधवाई थी। बाबू, संतो, संतोष नहीं, संतो। बेटा, वो आधार कार्ड में नाम मेरा यो ही चढ़ रहा है ना, वो ही नाम तो जाणा है ये तो। तीन किस्त रह रही है ना? हाँ। ये के करण लग रहा बेटा यो? अमीन, के बात सै, किमे बात बताओ भी। चुप। हाथ छोड़, हाथ छोड़। ये चल रहा है जी। हाथ छोड़। अमीन, के बात सै? एक किस्त तो ये करो। बेटा, किमे बताओगा? तो तीन। हाथ मैं भी ठा जाणू हूँ। और बाकी रह रही। अमीन, बात के है? बात तो बताओ। बाबू, यो कोई बैंक आला कोन्या। यो तन्ने मेरा फोन में के बोल्या? हाँ। मैं तेरा बाप बोलूँ। बाप? हाँ। वो तो मैं मेरे छोरे ने कहूँ था। तेरा छोरा ने कहवै था। फोन ठांदे तन्ने के जवाब दिया? संतोष कड़ै है, कितनी बार होगी यार, मन्ने फोन मिलांदे ने। हैं? बेटा, के वो तो मेरी घरआली का भी नाम उसका है। तेरी घरआली के करण लग रहे तू यो? तू भी बता दे किमे, तू भी बताओगी। बेटा, तेरी घरआली का भी नाम उसका है। अरे छोड़ दे, यो मर जाएगा। ना, मेरी बात सुन माँ। छोड़ दे। इब छोड़ दूँ माँ, रुक जा। बेटा छोड़ दे, मर जाएगा यो। बेटा छोड़ दे। चुप। हाँ। के करया तन्ने यो? ये बताऊं के करया? के करया तन्ने यो? आड़ै त्रिवेणी कोन लागै। आड़ै थारी दोनों की लाश कटेगी। अरे! छोरा। यो के कर दिया बेटा तन्ने? दादी, जो मन्ने करया है ना, सही करया है। अर दादी, राहुल ने मेरे ती बताई थी, अक तेरी माँ धोरै ने ओपरा माणस आवै है। मन्ने बूझण की कोशिश भी करी, फेर बताई ना। माँ, तू के सोचै है? अक तेरा बेटा चुप न्यूए था? न्यूए चुप कोन था। इस बीरबानी के कारण मन्ने सोचता यो घर बस्या रह जाए, घर बस्या रह जाए, मन्ने नहीं बेरा था अक आखिरी आले दिन यो दिन देखणा पड़ेगा। अर बेटा, जो तन्ने करया है ना, यो काम करणा तो मन्ने था। फेर माँ, याद कर, तन्ने के कही थी, अक बेटा थोड़ी हमीमी खींच जा, जो बाप ना कर सके ना, बेटा कर दिया करे। माँ तो सही कहती, अक आज एक बेटे ने माँ ती सजा दी है। अर संतोष, तन्ने एक दिन भी कोन सुनी मेरी, के बात? इसा मन्ने तेरा के खोट करया था? रे यो बिराणा खून मन्ने अपणा करके पाळ लिया, फेर भी मन्ने तेरे ती किमे कोनी कही। क्यों? मैं न्यू चाहूँ था, अक गलती होई है तो किमे तन्ने करी, इस बाळक का कोई खोट कोनी, इसका भविष्य खराब क्यों करूं मैं? क्यों? अक इस बाळक का कोई कसूर कोनी, इसने मेरे घर आके जन्म लिया है। बाबू, के कहण लाग रहे हो? बिराणा खून? हाँ, मैं ठीक कहूँ माँ, तन्ने कोनी बेरा, मैं साची बताऊँ हूँ, जिस दिन ये मेरे आई ना, हाँ, मैं इसके पेट में था। बेटा। बाबू। हद होया करे है सबर की भी। तन्ने तो बहुत संतुष्टि राखी, फेर भी एक दिन। माँ, मेरे न्यू थी, कदे न कदे इस बीरबानी के समझ में आओगी, मन्ने भी समझाएगी, पर इसके समझ में नहीं आई। बाबू, ये मेरे समझ में आ गई। हाथ जोड़ूं मैं, थारा खून तो सूं ए ना, मेरा उस घर में के बसेबा रह गया? आमीन। ना बस बेटा। माँ, एक मिनट, के बात बेटा? ये मैं तेरा बाप को रहा? बिराणा हो गया इब? ना, थम बाप सो मेरे, मैं कद नाटूं? फेर बाबू, तन्ने या बात भीतरे लुकोए राखी, यो दर्द भीतरे भीतर पिएगा। एक दिन भी नू माड़ा सा भी कोनी फूटण दिया अक या मेरी औलाद कोनी। एक बात बताऊं बेटा, जब मैं तेरा आगे जिक्र करूं है या माँ का आगे जिक्र करूं है, तो न किते न किते तेरे में फर्क आवे, और फर्क आंदे बेटा तेरी जिंदगी खराब हो जाए। एक बात बता बेटा, गलती करी है तो इस बीरबानी ने करी है, इसमें तेरा के दोष है? मैं तन्ने दोषी क्यों ठहराऊं? और दूसरी बात, ये मर गए ना, इनने इनकी करी सजा मिल गई ना, बस बात खत्म। बाबू, तन्ने तो तेरा फर्ज निभा दिया, इब जो मेरा फर्ज रह रहा है ना, मैं वो और निभा दूं। आमीन। बेटा, तेरा कौन सा फर्ज है? के कहण रहा तू? बाबू, कह्या करें ना, माँ बाप मर जा तो बालक उसकी अर्थी ने कंधा दिया करे। मैं कंधा तो कोन दूं, फिर इन्हें गाडूंगा जरूर। बेटा, के हो गया यो? माँ, तू कहवै थी ना, आज वो एक काम हो गया। वक्त सारे फैसले आप लेके आए। सही कह बेटा, कुछ नहीं बेरा था, आज म्हारे साथ भी या बनेगी।